जे बड़ पतोही से नहीं के सजात ना वो छोट पतोही से सजा जाता। जब बड़की पतोहिया घरे में आवत रिसन त सास लोग इतना न जारी दिखावता लोग, इतना न पतोही के ऊपर शासन चलावता लोग कि हेपर ले घूक काट के रहे के बाटे, तारा साड़िए पहने के बाटे, हुनका सामने नहीं के जाए के, हुनका सामने नहीं के जाए के, छते पर नहीं के जाए के, दुआरी पर नहीं के झाँके के, तारा भोर ही उठ जाए के बाटे आ तारा सबसे लेट में सुतहू के बाटे। इतना न वो पतोही के शासन देता लोग। आ जब छोटकी पतोहिया वही घरवा में आवत रिसन जब सास लोग के सामने वो जीन्स आ टी शर्ट पहन के जब निकले लगत रिसन बाजारे घाटे, तब सास लोग के मुंहवा बंद हो जाता, एकदम मुँहे पर लोग के ताला लग जाता। वो बेरी त सास लोग के बोलही के नहीं के छोटकी पतोही के। आ छोटकी पतोही सबसे लाडली बन जाता रही वो लोग के। चाहे उ को बजे सूत के उठस, 9 बजे उठस, 10 बजे उठस, ओहू से सास के कोनो मतलब नहीं खे। आ को बजे उ सूते जाता रही ओहू से कोनो मतलब नहीं खे। घर में काम करत तारी कि नहीं करत एहू से कोनो सास के मतलब नहीं खे। माने छोटकी पतोहिया के बेरी सास लोग के अखिया पर पर्दा पड़ जाता। हाँ, ई छोटकी पतोही के कुछ लौकते नहीं के, आ बड़ पतोही पर खूब शासन प्रशासन चलावता लोग। ई अंतर होता आजकल के बड़ पतोही में आ छोट पतोही में। जब 2 गो पतोही रहता न तो सास लोग 2 आँखी से देखे लागता।